तो नमस्कार समस्त को आउ गोटे नुआ भिडियो समस्त को स्वागत करुच्ची। तो आपण मानकर जहाँ रही कि मधुबाबू पेंशन योजना बा MBPY तो ताकू जो समय आमे आवेदन करिबा बा अप्लाई करिबा तो आपण मानक समस्त पाखरे जो माने कि भत्ता हिताधिकारी तो आपण मानकर समस्त पाखरे कौन कौन डॉक्यूमेंट रही नित्यांत भाव में आवश्यक आजिर भिडियो रे आमे संपूर्ण भाव में जानिबा। कहीं ना आपण मानकर जो मानकर एज बा बयस वर्तमान सदा 60 वर्ष रु ऊर्ध्व हो गलानी तो आपण माने जदि भी ए पर्यंत डॉक्यूमेंट गुड़िक सबू रेडी करिकि न रखिथिबे ताले आपण माने आवेदन समय निश्चिंत भाव में जदि कहबा हैरान हो पारंती। तो से आजिर ए भिडियो रे आपण माने संपूर्ण भाव में जानिपारिबे कि भत्ता पाई केउ सबू डॉक्यूमेंट गुड़िक दरकार। आपण माने संपूर्ण भाव में भिडियो को देखंतु एवं संपूर्ण भाव में आपण माने जानिपारिबे कि कौन कौन सबू डॉक्यूमेंट आमर मधुबाबू पेंशन योजना जहाँ रही मासिक 1000 टंका जो माने कि योग्य हिताधिकारी समस्ते पाउचंती तो आपण माने केमिति पाई परिबे। तो तार आवेदन समय कौन कौन डॉक्यूमेंट दरकार आपण माने जानि परिबा आजिर भिडियो रे। आपण मानकु एतिकी अनुरोध कि भिडियो को आपण माने शेष पर्यंत देखंतु मु कौन कौन डॉक्यूमेंट कथा कहूची आपण माने वीडियो को जदि शेष पर्यंत देखिबे ताहले संपूर्ण भाव में जानि परिबे। तो प्रथम कथा आमे कहबा बयस तो केउ माने याकू आवेदन करि परिबे। तो जो मानकर बयस 60 वर्ष रु ऊर्ध्व तो मधुबाबू पेंशन योजना रे आपण माने आवेदन करि परिबे। तो जदि भी आपण मानकर 60 वर्ष रु ऊर्ध्व बयस नुहे ताहले आपण माने कोनोसी भी उपाय निश्चिंत भाव में जदि कहबा आवेदन करि परिबे नहीं। जो मानकर 60 वर्ष रु ऊर्ध्व से माने ही एही मधुबाबू पेंशन योजना रे आवेदन करि परिबे। तो वर्तमान आमे जानिबा कि डॉक्यूमेंट गुड़िक कथा। तो डॉक्यूमेंट प्रथमे आपण मानकर निज निजर आधार कार्ड टी नित्यांत भाव में आवश्यक। तो आधार कार्ड केमिति कि आधार कार्ड रे आपण मानकर संपूर्ण नाम मध्य ठीक थिबो एवं आधार कार्ड मोबाइल नंबर सह लिंक थिबो जेमिति OTP बारंबार जीवा आसीबा मध्य हेउथिबो। जे कोनोसी योजना उपरे जदि आपण माने भी आवेदन करूचंती आधार कार्ड सह मोबाइल नंबर रहिथिबा नित्यांत भाव में आवश्यक। तो प्रथम कथा है आपण मानकर आधार कार्ड टी थिबा दरकार जहाँ जहाँ तो आपण मानकर आधार कार्ड टी संपूर्ण भाव में ठीक थिबा मध्य दरकार। आपण मानकर डेट ऑफ बर्थ आधार कार्ड रे ठीक थिबा दरकार। आपण मानकर मोबाइल नंबर आधार कार्ड सह मध्य लिंक थिबा दरकार एवं आधार कार्ड रे आपण मानकर जो नाम ताहा भी मध्य संपूर्ण भाव में ठीक थिबा दरकार। तो मु कौन कहली वर्तमान आधार कार्ड विषय रे कौन कौन आपण मानकु संपूर्ण भाव में ठीक थिबा दरकार आपण माने संपूर्ण भाव में बुझी पारिथिबे। एवं वर्तमान आमे चलिबा कि सेकेंड डॉक्यूमेंट आमर कौन दरकार बोली। तो सेकेंड डॉक्यूमेंट जदि कहबा आमर दरकार अछि एज प्रूफ। तो आपण मानकु 60 वर्ष रु ऊर्ध्व बयसर वयस्क आपण माने होइचंती कि नहीं तार गोटे प्रमाण भी मध्य आपण मानकु दरकार जहाँ कि तार डॉक्यूमेंट रो नाम होउची एज प्रूफ। तो मु मध्य आपण मानकु स्क्रीन सामना रे देखे दोछि कि एज प्रूफटा केमिति गोटे रहुची। तो आपण मानकु गोटे एज प्रूफ नित्यांत भाव में आवश्यक गोटे मधुबाबू पेंशन योजना रे आवेदन करिबा पई। तो परवर्ती डॉक्यूमेंट कथा जदि आमे कहबा मधुबाबू पेंशन योजना रे अप्लाई करिबा पई ताहले होउची गोटे कास्ट सर्टिफिकेट। तो ई कास्ट सर्टिफिकेट आपण मानकर थिबा निश्चिंत भाव में आवश्यक नहले आपण माने कोनोसी भी मात्रा रे ए योजना रे आवेदन करि परिबे नाही। तो ये कास्ट सर्टिफिकेट कौन केउ भली भाव में आपण मानकु मु वर्तमान स्क्रीन सामना रे देखाइबाकु मध्य चाहूँगी। तो कास्ट सर्टिफिकेट क्षमा करिबा आपण माने कास्ट सर्टिफिकेट टी आपण मानकु देखाइबाकु हेले यूट्यूब रो गाइडलाइन रहिनी कास्ट सर्टिफिकेट देखाइबा पई। तो कास्ट सर्टिफिकेट मु एथि पई आपण मानकु देखौनी कि कास्ट सर्टिफिकेट रे सब डिटेल्स गुड़िक रही जाइछि। तो सेथि पई मु कास्ट सर्टिफिकेट आपण मानकु देखाइबाकु चाहि पारु नाही। तो परवर्ती डॉक्यूमेंट कथा आमे जदि कहिबा तो परवर्ती डॉक्यूमेंट आपण मानकर हेउछि कि डेथ सर्टिफिकेट। तो जदि आमे कहिबा ए डेथ सर्टिफिकेट समस्त
ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ କୌଣସି ବି ମାତ୍ରାରେ ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ଯେଉଁ ମହିଳା ବିଧବା ମହିଳାମାନେ ଆବେଦନ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ମଧୁବାବୁ ପେନ୍ସନ୍ ଯୋଜନାରେ, ତ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ହିଁ ଏ ଡେଥ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ଟା ଦରକାର। ସେମାନଙ୍କର ଯଦି ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀ ଡେଥ୍ ହୋଇଯାଇଥାଏ ତ ସେ ଡେଥ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ସେମାନେ ବାହାର କରି ତାହାକୁ ପ୍ରମାଣ ସହ ଦେଖାଇବେ ବୋଲି ଡେଥ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ତ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଏ ଡେଥ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଆବଶ୍ୟକ ବିଲକୁଲ ଭାବରେ ନାହିଁ। କେବଳ ବିଧବା ମହିଳା ମା'ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ଡେଥ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ଟି ଆବଶ୍ୟକ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ଡକୁମେଣ୍ଟ ଆପଣମାନଙ୍କର ହେଉଛି ଡିଜାବିଲିଟି ସାର୍ଟିଫିକେଟ୍। ତ ଏ ଡିଜାବିଲିଟି ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ମଧ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କର ଦରକାର ନାହିଁ। କେବଳ PWD ଯେଉଁମାନେ ସେମାନଙ୍କର ହିଁ ଏ ଡିଜାବିଲିଟି ସାର୍ଟିଫିକେଟ୍ଟି ଦରକାର। ମୁଁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ସ୍କ୍ରିନ୍ ସାମ୍ନାରେ ଦେଖାଇ ଦେଉଛି କି ଏଇଭଳି ହେଉଛି ଡିଜାବିଲିଟି ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ବୋଲି। ତ ଆପଣମାନେ ତ ଡିଜାବିଲିଟି ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ବିଷୟରେ ଜାଣିଲେ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦରକାର କି ଗୋଟିଏ ଫ୍ୟାମିଲିର ଇନକମ୍ ପ୍ରୁଫ୍। ତ ଆପଣମାନଙ୍କର ଫ୍ୟାମିଲିର ଇନକମ୍ କେତେ, ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଆପଣମାନେ ବି এই ଯୋଜନାରେ ଆବେଦନ କରିବେ। ତ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଭଳି ହେଉଛି ଫ୍ୟାମିଲିର ଇନକମ୍ ପ୍ରୁଫ୍ ଗୋଟିଏ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିତ୍ୟାନ୍ତ ଭାବରେ ଆବଶ୍ୟକ ମଧୁବାବୁ ପେନ୍ସନ୍ ଯୋଜନାରେ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ। ତ ଆପଣମାନଙ୍କର ଫାଇନାଲ୍ ବା ଶେଷ ଡକୁମେଣ୍ଟ ହେଉଛି ଗୋଟିଏ ରେସିଡେନ୍ସ ପ୍ରୁଫ୍। ତ এই ରେସିଡେନ୍ସ ପ୍ରୁଫ୍ ନହେଲେ ଆପଣମାନେ କୌଣସି ବି ମାତ୍ରାରେ এই ଯୋଜନାରେ ଆବେଦନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ସ୍କ୍ରିନ୍ ସାମ୍ନାରେ ଦେଖାଉଛି କି କେଉଁଭଳି ଭାବରେ ହେଉଛି ରେସିଡେନ୍ସ ପ୍ରୁଫ୍। ତାର ଫର୍ମଟି ଆପଣମାନେ ବି ମଧ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଆପଣମାନେ ଏବେଠୁ ରେଡ଼ି କରିକି ରଖିଥାନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ 60 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ବା ଭତ୍ତା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଆବେଦନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତ ମୁଁ ଯେଉଁ ଡକୁମେଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକ କଥା ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଲି, ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଏବେଠୁ এই ଡକୁମେଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକ ରେଡ଼ି କରିକି ରଖିଥାନ୍ତୁ। ନହେଲେ କୌଣସି ବି ମାତ୍ରାରେ ଆପଣମାନେ ମଧୁବାବୁ ପେନ୍ସନ୍ ଯୋଜନାରେ ଭତ୍ତା ପାଇପାରିବେ ନାହିଁ। ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଆସୁଥିବା ସେ 1000 ଟଙ୍କା ହେଉ ବା 3000 ଟଙ୍କା ହେଉ, ଯେଉଁ ସମୟରେ ବି ଆସିଲା ଆପଣମାନେ କୌଣସି ବି ମାତ୍ରାରେ ଆବେଦନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏସବୁ ଡକୁମେଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକ ଏବେଠୁ ରେଡ଼ି କରିକି ରଖିଥାନ୍ତୁ। ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ତ ଆପଣମାନେ ଜାଣିଲେ କି ଭତ୍ତା ପାଇଁ କ'ଣ କ'ଣ ସବୁ ଡକୁମେଣ୍ଟ ଦରକାର। ତ ଆପଣମାନେ ଯେକୌଣସି ଜିନିଷ ବି ବୁଝିପାରିଲେ ନାହିଁ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ବି ମଧ୍ୟ ମୋତେ କୁହନ୍ତୁ। ମୁଁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର କମେଣ୍ଟକୁ ରିପ୍ଲାଏ ଦେବି। ତ ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ଜମା ବି ଭୁଲିବେନି। ଚ୍ୟାନେଲକୁ ମଧ୍ୟ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ରଖିଥାନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ବହୁ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ କି କିଛି ଜାଣିନଥିବେ ସେମାନେ ମଧ୍ୟ କିଛି ଜାଣିବାକୁ ପାଇବେ। ତ ରହୁଛି ଆଉ ଗୋଟିଏ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣମାନଙ୍କ ସହ ପୁଣି ଦେଖା ହେବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।